का एगो 15 साल के लइका के ऐसे आँख देखवला ठीक बा? का काइले जेमिसन डर त न गइले वैभव सूर्यवंशी से? प्रणाम भाई लोग, रउआ देखत बानी भोजपुरिया क्रिकेट। राजस्थान आ दिल्ली के मैच में एगो ऐसन नजारा देखे के मिलल जवन हर बिहारी के खून खौला देले बा। दिल्ली के लंबा चौड़ा गेंदबाज जेमिसन हमनी के 15 साल के वैभव सूर्यवंशी के आउट कैलन त ऐसन आंख दिखावत रहलन जैसे कोनो बड़का जंग जीत लिहले होखस। अरे भाई साहब, जेमिसन के ईगो त देखी। 6 फीट 8 इंच के कद, इंटरनेशनल क्रिकेट के घमंड और सामने 15 साल के एगो नया लइका। जब वैभव एगो बाउंड्री मारलन त जेमिसन के चेहरा उतर गईल और जब आउट कैलन त शेर निहन घूरे लगलन। अरे जेमिसन साहब, शायद रउआ जानत नइखे कि इ लइका कौन माटी के बनल बा। इ वैभव सूर्यवंशी हवे जे बड़का बड़का गेंदबाजन के गर्दा छुड़ावे के दम रखेला। रउआ अपन लंबाई पर घमंड मत करी। इ लइका जब मूड में आई त बॉल के कचूमर बना दी। इ बिहारी बाबू के आंख देखवला रउआ के बहुत भारी पड़ी, काहे कि बिहार के लइका मैदान में जवाब मुंह से कम और बल्ला से बेसी देवेला। इ त वैभव के बड़प्पन बा कि उ चुपचाप चल गइलन, लेकिन हमनी के पता बा कि वैभव के दिल में का चलत होई। अगला मैच में जब इ दोनों के आमना सामना होई त जेमिसन के इशारा अकड़पन धराम से गिर जाई। वैभव जैसे हिंगे के कुटले रहे वैसे ही जेमिसन के गेंद के भी हिंग चुआवे वाला बा। आज रउआ आंख देखवले बानी, अगला मैच में वैभव रउआ के दिन में तारा दिखा दिहन। अपना हिसाब इ लइका सूद समेत पूरा करी। रउआ लोगन के का लागत बा? का जेमिसन के एगो छोट लइका के ऐसन आंख दिखवला शोभा देवेला? का अगला मैच में वैभव उनकर कचूमर निकालिहन? कमेंट में अपन गुस्सा और प्यार दोनों दिखाई। वैभव सूर्यवंशी के सपोर्ट में इ वीडियो के ऐसन शेयर करी कि जेमिसन तक पहुंच जाई और भोजपुरिया क्रिकेट के सब्सक्राइब करल मत भूली। जय बिहार, जय भोजपुरिया क्रिकेट।